फलानिन, आई फ्लू के सिम्टम देखे हंव। लुका ले एला, लुका ले एला, हाँ, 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 हाँ। बता दे इलाज, बता दे इला, ला, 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 ला। अँखियाँ मिलाहूँ कथों, अँखियाँ चुराहूँ तोर, चश्मा ह आथे आगू। अँखियाँ मिलाहूँ कथों, अँखियाँ चुराहूँ तोर, चश्मा ह आथे आगू। टीस मत मार, आ ना हाँस गोठिया ले, मिलना होथे जी कभू कभू। तोर करिया चश्मा ला हेरना बाबू। त जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। मैं आपके संगवारी आकाश साहू। अउ संगवारी हो, आजकल हमर छत्तीसगढ़ म एक नवा बीमारी आहे जी, आई फ्लू। त आई फ्लू के समस्या में अनुराग भैया का कहत हे, चलो आओ सुनथन। तोर आँखी म वो फलानिन, आई फ्लू के सिम्टम देखे हंव। तोर आँखी म वो फलानिन, आई फ्लू के सिम्टम देखे हंव। ले ले करिया चश्मा, खुश रे रहिबे घर मा। हाँ, ले ले करिया चश्मा, खुश रे रहिबे घर मा। झन कर चिंता मैं हंव। तीर तीर में मत रह जी, तोरो म कूद दिही। मोर में नी कूदे जी। काबर? काबर कि मोरो बर चश्मा ले हंव। हाय रे, मोरो बर चश्मा ले हंव। हाय रे, मोरो बर चश्मा ले हंव। अउ संगवारी हो, मैं आई फ्लू ले बच गेंव गा, काबर चश्मा दिन भर पहिने हंव, अउ ना तुरंत ड्राप डाले हंव, जइसे ही मोर आँखी कसके चालू होइस त। त कइसे? चलो आओ सुनथन। मोरो कसके के चालू होगे रिहिस दूनों आँखी, तुरते अस्पताल ड्रॉप लेके डारे हंव साथी। मैं तो गोली घलो खाहूँ, दिन भर चश्मा लगाहूँ, तभो ले नइ जानों कति ले मोरो आगे आँखी। मोरो कसके के चालू होगे रिहिस दूनों आँखी, तुरते अस्पताल ड्रॉप लेके डारे हंव साथी। अउ संगवारी हो, आई फ्लू हो गे हे, त डॉक्टर घर तो जाए लागही, लेकिन डॉक्टर घर नइ जांव जी, डॉक्टरिन घर जाथों। त चलो चलबो। आंसू निकलथे अउ खुजलाथे, गड़े गड़े कस लागथे। का करंव मैं हा, दे दे बता, दर्दो ह नइ माढ़थे। तीन टाइम एला डार। सिरा गे बोतल चार। टाइम टाइम में तेहा नइ डारे होबे। आँखी के देखना हाल। देखा झन बार बार। आजू बाजू मा पूरा सूजन होगे। लुका ले एला, लुका ले एला, हाँ, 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 हाँ। बता दे इलाज, बता दे इला, ला, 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 लाज। अउ संगवारी हो, ये आई फ्लू ल ना कोनोच नी बच पाइस गा, त हमर घर कइसे आइस हे, तेल चलो आओ बताथों। पहिली हमर घर के मंझला गुड्डू म आइस हे जी, नइ जानों कहाँ ले ओह धर के लइस हे जी। घर भर के में बगर गे तहन आई फ्लू ह जी, धीरे धीरे, धीरे धीरे मिटावत हे मोरो आँखी ह, धीरे धीरे। बंगाली डॉक्टर ह दिस हे सूजी तेकर सेती जी धीरे। अउ संगवारी हो, हमर घर के फलानिन ह मोला मिले बर बलात गा, फेर मैं ओला कइसे बतावंव, मैं चश्मा ल निकाल नी सकंव, काबर कि मोला आई फ्लू हो गे हे। त चलो सुनथन भई। हाँ, अँखियाँ मिलाहूँ कथों, अँखियाँ चुराहूँ तोर, चश्मा ह आथे आगू। अँखियाँ मिलाहूँ कथों, अँखियाँ चुराहूँ तोर, चश्मा ह आथे आगू। टीस मत मार, आ ना हाँस गोठिया ले, मिलना होथे जी कभू कभू। तोर करिया चश्मा ला हेरना बाबू, बइठे गोठिया ले जी मोरे आगू। हाँ, अँखियाँ मिला झन अँखियाँ चोरा, जज्बात ला रख काबू। अँखियाँ मिला झन अँखियाँ चोरा, जज्बात ला रख काबू। आगू झन आ चल हट बाजू, झन डोल मोर आगू पाछू। मोला होगे हे जी आई फ्लू, बोहावत हाबे जी अब्बड़ आंसू। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। आप सबके कमेंट ला मैं पढ़त रथों, रिप्लाई भी करत रथों, अच्छा लगथे। अउ ये चैनल ला अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे होहू त तुरंत सब्सक्राइब कर लूहू। मिलथन नवा वीडियो में, तब तक बर राम राम अउ जय जोहार।